मैंने भी दस्या ना कि वो बड़ी मशहूर है, ओनू सारे जानो कपत्ती आंदे ने। हां जी जानो कपत्ती आंदे ने, एडी के मशहूर जी खाना ओ पर गया। ओ बीबी गल, ओ बीबी गल सुनो, ओ भैणा अल्लाह दे वास्ते गल ते सुन ले। सर जी मेनू कल्ली नू छड़ के आ गया। ओए होए, अच्छा तुसी इहनां दी बेगम? जी जी मैं इहनां दी, मैं इहनां दी सौजा बेगम आ। ए मेरी बीवी जी। अच्छा अच्छा, ए यकीन कर लो कि बस ए मेरे नाल इक हादसा ही हो गया है। हालात इतने खराब ने साडे, इहदा इक भरा है, ओ घर दा खर्चा थोड़ा थोड़ा देंदा, फिर साडे नाल ओ बदतमीजी भी करदा है। ए सही होवे ते ओ कम से कम साडे नाल बदतमीजी ते ना करे। तो नशा छड क्यों नहीं देंदा जवान? भाई मैं छड्डे होर केड़ा काम करां हुण? पहले गल सुन, साडे महल्ले दे विच इक मुंडा मेरा यार दोस्त, ओहदी मैं जांज नाल टुर गया। ओ जदों जांज नाल गया ते हुण जांज बैठी ते थोड़ी देर बाद रौला पै गया, रौला पै गया कि यार मुंडा जिहड़ा ना ओह नस गया। मेरा मुंडा नस गया जे, है कोई मुजाहद कुर्बानी देने वाला? अच्छा, मैं कह लै वी कोई कश्मीर का मसला बन गया। एदी कश्मीर ते कुर्बानी देने वाला है? मैं कश्मीर का मसला बन गया, मैं हाथ खड़ा करता, मैं कह मैं हैगा। अच्छा, ओ जनाब कश्मीर दी ते गल बननी ना, फलस्तीन मेरे हाथ पै गई। महल्ले च जानो कपत्ति क्यों कहंदे ने? इहनां दी वजह तों कि इहनां दा जिहड़ा भरा है ਉਹ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਰਚਾ ਦਿੰਦਾ, ਇਹ ਨਸ਼ਾ ਨਹੀਂ ਛੱਡਦਾ, ਹਰ ਵਕਤ ਕਿਲ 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 ਲੜਾਈ ਝਗੜਾ ਭੁੱਖ ਫਾਕੇ, ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕਪਾਤੀ ਕਹਿਣਾ ਕਿ ਕਪੱਤੀ। ਮੈਂ ਕਿਸੇ ਦੀ ਗੱਲ ਚੋਂ ਨਹੀਂ ਸੁਣਦੀ, ਤੇ ਇਸ ਲਈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਸਾਰੇ ਕਪੱਤੀ ਆਖਦੇ ਨੇ। ਭਾਜੀ ਲੜਦੀ ਬਹੁਤ ਜੇ, ਲੜਦੀ ਬਹੁਤ ਜੇ। ਮੇਰੀ ਇੱਕ ਮਿੰਟ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਤੁਸੀਂ ਮੋਤਬਰ ਬੰਦੇ ਹੋ ਬੜਾ, ਤੁਹਾਡਾ ਜੱਜ ਦੇ ਥੋੜੇ ਵਰਗਾ ਮੂੰਹ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਓ ਕਿ ਮੈਂ ਲੜਨ ਵਾਲੀ ਲੱਗਣੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਲੜਦੀ ਮਾਰਾ, ਬਰਫ ਤਾਂ ਫਟਾ ਹੁੰਦਾ, ਤੁਸੀਂ ਆਪ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਾ, ਯਕੀਨ ਕਰੋ। ਉਹ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਲੜਾਈ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਗਿਆ। ਗਰੀਬ ਦਾ ਗੋਡਾ ਹੁੰਦਾ ਬਸ ਕਰ ਜੇ ਮਾਰਨ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਦੱਸੀਏ ਕਿ ਅਸੀਂ ਘੋੜਾ ਲੱਗਨੇ ਆ ਤਾਂ ਇਹ ਤੇ ਮਾਰਨ ਪੀਆਈਏ ਦੀ ਬੀਵੀ ਹੈ, ਪੀਆਈਏ। ਹਾਂਜੀ ਪੀਆਈਏ ਤੋਂ ਕੀ ਮਰਾਦ ਤੇ ਔਰ ਅਲਗੇ ਰਾ ਸਾਰੇ ਪੀਆਈਏ ਸਾਡੇ ਨੂੰ ਮੁਕੱਦਰ ਮਾੜੇ। ਮੈਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਆਨਨੀ ਆ, ਪਿਆਰ ਨਾਲੋਂ ਪਿਆਰ ਸਜਣਾ, ਅਸੀਂ ਤੇਰੇ ਅੱਗੇ ਦਿਲ ਹਾਰੇ ਸਜਣਾ। ਮੇਰੇ ਕੋਲ ਪਰਾ ਪਰਾ ਰੋ ਤੂੰ ਦੇ ਮੈਨੂੰ ਬੁੱਢੇ ਬਾਰ ਮਾਰ ਛੱਡਣਾ। ਅਸਲਾਮੁਅਲੈਕੁਮ ਜਨਾਬ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਭਾਜੀ ਇੱਧਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਿੱਟਾਂ ਦੀ ਡੱਬੀ ਤੇ ਨਹੀਂ ਲੱਗਾ? ਖਾਣਾ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ ਸਾਡੇ ਮਗਰ ਹੀ ਆ ਗਿਆ। ਐ ਸਰ ਜੀ ਓਏ, ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਸਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਪੱਤ ਨਹੀਂ ਮੁਕਦਾ, ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਸਾਡੀ ਮਸ਼ਹੂਰੀ ਹੋ ਗਈ, ਇਹਦਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਜੇ। ਆਹੋ ਅੱਛਾ ਬਹਿ ਜਾ, ਹਾਂਜੀ ਮੇਰਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਜੇ। ਅੱਛਾ ਤੁਹਾਡਾ ਛੋਟਾ? ਮੇਰਾ ਨਾਮ ਨੇ ਪੀ ਆਈਏ, ਇਹ ਮੇਰੇ ਦੇ ਛੋਟਾ ਜੇ ਹੈਲੀਕਾਪਟਰ ਜੀ। ਅੱਛਾ ਹੈਲੀ, ਹਾਂ ਇਹ ਸਾਰੀ ਫੈਮਿਲੀ ਚਲਦੀ ਚਲਾਉਂਦੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਸ਼ਾ ਕਰ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਸ਼ਾ ਕਰਦੇ? ਨਹੀਂ ਜੀ ਨਹੀਂ, ਅੱਲਾ ਰਹਿਮ ਕਰੇ, ਮੈਂ ਦੂਰ ਦੂਰ ਤੱਕ ਸਰ ਲਾਨਤ ਭੇਜਣਾ ਨਸ਼ਾ ਕਰਨ ਵਾਲੇ ਤੇ। ਮੇਰੇ ਤੇ ਹੀ ਬਾਈ ਨਾਲ ਲਾਣ ਦੇ, ਇੱਧਰ ਭਾਣ ਮੇਰੇ ਤੇ ਲਾਣ ਦੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੇ, ਮੈਂ ਦੁਨੀਆ ਦੀ ਗੱਲ ਕਰਨ ਦੀ ਹੈ। ਭਾਜੀ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਬੱਚਿਆਂ ਕੋਲੋਂ ਚੀਜ਼ਾਂ ਖੋ ਕੇ ਖਾਣਾ ਲਿਓ, ਮੈਂ ਕਹਿਣ ਆਏ ਹਾਏ ਮੇਰੀ ਭਰਜਾਈ ਵੀ ਆਈ, ਚੱਲ ਮਾਰ ਪਰਾਂ ਸਦਕੇ ਜਾਵਾਂ। ਮੇਰੀ ਭਰਜਾਈ ਤਾਂ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਲੱਗ ਰਹੀ ਹੈ ਯਾਰ, ਐਸੇ ਹੀ ਕੀਤੀ ਐਸੇ ਗੱਲੇ ਕਰ ਜਾ। ਉਹਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ, ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ, ਚਾਰ ਪੈਸੇ ਲਾਏ ਨੇ ਅੱਛਾ ਕਿਸੇ ਨੇ ਉਹਦੇ ਤੇ, ਅੱਛਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਤੇ ਹੈ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿਸੇ ਨੇ, ਕਿਸੇ ਨਹੀਂ ਲਾਏ ਕਿਸੇ ਤੋਂ ਕੀ ਮਰਾਦ। ਮੈਂ ਜੋ ਕੰਮ ਇਹ ਮੱਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਲੁਕ ਬਹੁਤ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਭੈਣ ਭਰਾ ਇਹਦੇ ਬਹੁਤ ਨੇ ਉੱਥੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਮੈਂ ਐਸੇ ਤੋਂ ਕਹਿੰਦੀ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਨਸ਼ਾ ਛੱਡ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਕਮਾਣ ਲੱਗ ਪੋ ਤੇ ਕੰਮ ਸੁਕਾ ਮੈਂ ਅੱਜ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੇ ਨਾ ਕਰੇ, ਉਹ ਤੇ ਕੰਮ ਸੁਕਾ ਮੈਂ ਅੱਜ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੇ ਨਾ ਕਰੇ। ਇਹੀ ਗੱਲ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕਵੇਂ ਕਿ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਗੱਲ ਸੁਣੋ, ਮਰ ਜਾਏ ਲਾ ਕਰਕੇ ਸਰਾ ਦੇ ਦੱਸੋ ਕੋਈ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਲੜਾਈ ਹੈ ਕਿਸ ਗੱਲ ਤੇ? ਸਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਬੁਲਵਾਇਆ, ਬਸ ਸੁਣੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕਿ ਇਹ ਕੰਮ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਇਹ ਕੰਮ ਕਰੇ ਸਾਡੇ ਘਰ ਦੇ ਨੇ ਸਾਰੇ। ਭਾਜੀ ਇਹਨੂੰ ਕਹੋ ਇਹਨੂੰ ਛੱਡ ਦੇਵੇ, ਮੈਂ ਤੇਰਾ ਨਵਾਂ ਵਿਆਹ ਕਰਾਵਾਂ। ਲੈ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਛੱਡ ਦੇ, ਮੁੜ ਕੇ ਮੈਨੂੰ ਲੱਭਣੀ ਹੈ ਇਹੋ ਜੀ ਸ਼ੁਗਰ ਕਰੇ ਲੱਭ ਗਈ ਹੈ। ਮੇਰੀ ਭਰਜਾਈ ਹੈ, ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਸਕਿਆ ਵੀ ਹੈ? ਤੁਸੀਂ ਨਾ ਇੰਜ ਕਰੋ, ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਹਾਲਾਤ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਤੁਸੀਂ ਇਹ ਨਸ਼ਾ ਤੁਹਾਡੇ ਮੈਂ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਰ ਜੀ ਆਸਾਨ ਨਹੀਂ ਭੁੱਲਾਂਗੀ। ਆ ਵੇਖੋ ਜੀ ਮੇਰੇ ਹੱਥ ਜੁੜੇ, ਵੇਖੋ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਵੀ ਭੁੱਖੇ ਨੇ, ਅਸੀਂ ਇਸ ਬੰਦੇ ਕੁੱਤੇ ਜਿਹੇ ਬੰਦੇ ਦਾ ਅਸੀਂ ਸਾਲ ਲੈ ਰਹੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ? ਤੇ ਮੈਂ ਬੜੀ ਪਾਕ ਸਾਫ ਔਰਤ ਤਾਂ ਮੈਂ ਕਦੇ ਕਿਸੇ ਮਰਦ ਵੱਲ ਵੇਖਿਆ ਨਹੀਂ। ਆ ਵੇਖੋ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਆਈ ਮੇਰੀ ਸਾਰੀ ਓਏ ਸ਼ੋਅ ਚੱਲ ਰਿਹਾ ਟੀਵੀ ਚੈਨਲ ਹੈ ਭਾਬੀ, ਮੈਂ ਤਰਲੀ ਲਿਪਸਟਿਕ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਬੜੇ ਸੋਹਣੇ।
तू ना नशा छड दे, जो तेरी बेगम कह रही है ना वो वाकई सही कह रही है, तू नशा छड दे यार। ए हकीकत है, जदों इन्होंने शादी की से बहुत अच्छे सन, मैं अक्सर गाती होंगी किसी मेहर बने आके मेरी जिंदगी सजा दे। जट साहब ए केड़ा रिश्ता है, एडा पाक रिश्ता है, द्योर भरजाई का किड्डा पाक रिश्ता है, तो यह मैं रात को अद्धी रात को आवाज़ मारे किसी बच्चे भी बुला सकता है, यह मैं आवाज़ मारे दुनिया की कवे बच्चों भी तंग करी होगा, इसे लिए मैं कहनी हाँ कि सही होने तो इस तरह दी हरकत ना करे। मैं की हरकत कर दी, मैं एक महीने की तनखा लेके आया अपने मन दी लग रही सिगड़ गुल दियो इकदा बीमा ते फिर शायद मेरी गैरत आ जावे। जट साहब मैं हकीकत है कि मैं गली चो नंगा, मैनू कोई डरदा छेड़दा नहीं, ना ओदी वजह है नहीं ओ लग रिया नहीं के छेड़ना जाएगी, ओ लग छेड़ पैंदी ना छेड़ पैंदी। आ जी आओ ते ए मैनू घर विच इंज दीयां गल्लां करदे ने, ताडी मेहरबानी इनां नू कुछ ताडी मेहरबानी एक वारी नशा छड के नू दसो अपने पैरां ते खड़े होके। लो आज तो बाद सुन लो मेरी गल। हम मैं बल्कि जट साहब याद आ गया कि मैं एक बारी ना एक कुड़ी नूं गया, बल्कि इहनूं ही मैं गया सी अपनी बीवी नूं नवीं नवीं नूं, मैं कहा मेरे नाल तू विआह ते कर लिया, पर मैं उदो मैं सोहना हुंदा सा ना। अच्छा सोहना हुंदा सा, नहीं सोहना ते अज वी हो तुसीं। मैं सो वे मैनूं कहिंदी कहिंदी वे भल्लिया मैं तेरे नाल विआह कीता, ते मैं इहनूं इक्को गल कीती सी, जिस यार दे यार हजार होवन वाह उस यार नू यार ना समझी, जेड़ा हद तो वध के प्यार करे उथे प्यार नू प्यार ना समझी, होवे यार ते देवे खार सजन ओदी खार नू खार ना समझी, हो भावे जितना यार गरीब होवे ओदी संगत बेकार ना समझी। वाह यही काम क्यों नहीं कर लेंगे, पानी दे बन माया सोने आते ना विसिए दें दे मन के पन माया। ओए सबके जावा तेरे आ आ आ यार, वाह जी वाह, तू तो बहुत अच्छा गाना है भाई। मैं बड़ा गुलूकार सा यकीन करो, बड़ा गुलूकार सा। ते दूसरी गल है कि छीना पैणा दे भरा नशा करदे ने, उन्हां दी डोलियां कोई नहीं चुकदा, यकीन कर लो नशा छड़ दियो ताकि ताड़ियां भैणां दी वी कोई डोली चुक लवे, नहीं तो मेरे वांगू ताड़ियां भैणां दी वी डोलियां घर ही पईयां रह जाणगियां। रब दा वास्ता जी ते नशा ना करो, ताड़ी मेहरबानी, हुण ते मैं भी इलाज करावांगा। मौला अली सरकार फरमांदे ने कि हर इंसान दी अकल दा अंदाज़ा उदों हुंदा जदों दी ज़बान चों निकलण वाली गुफ्तगू जिहड़ी है उह की असर रखदी है। ये नाल ही अज के प्रोग्राम का वक्त खत्म होया, अपने मेज़बान आरिफ जट्ट को इजाजत दियो, अल्लाह निगहबान।